নমস্কার, বিঘ্নহর্তা চ্যানেলে আপনাদের সবাইকে সুস্বাগতম জানাই। আজ হরিতালিকা ব্রত বা হরিতালিকা তিজও অনেকে বলে। আজকের দিন যদি কোনো সধবা স্ত্রী বা সধবা মহিলা হরিতালিকা ব্রত করে, উপোস রাখে সারাদিন এবং স্বামীর দীর্ঘায়ুর জন্য কামনা করে পার্বতী এবং শিবের কাছে, সেই মানুষের বা সেই মহিলা কখনো বিধবা যন্ত্রণা ভোগ করে না। যেই মহিলা হরিতালিকা ব্রত করেন অথবা হরিতালিকা ব্রতর দিন শিব পার্বতীর মন্ত্র জপ করে, সেই মহিলা কখনো বিধবা যন্ত্রণা ভোগ করে না। পুত্র সন্তান নিয়ে সেই মহিলা সারা জীবন সুখে শান্তিতে সংসার করে। এই ব্রত বেশিরভাগ বিহার এবং ঝাড়খণ্ডে মানানো হয়, কিন্তু এই ব্রতের কথা অনেকেই জানে। এই ব্রতর দিন যদি সধবা মহিলা সারাদিন নির্জলা উপোস থাকতে পারে, অত্যন্ত শুভ বলে মনে করা হয়। যদি কোনো মহিলা উপোস রাখতে নাও পারছেন, আজকের দিন যদি শিব পার্বতীর মন্ত্র জপ করেন, আপনাদের জীবনে বা আপনাদের সংসারে মঙ্গল হবে, আপনার স্বামী দীর্ঘায়ু লাভ করবে এবং আপনি পুত্র সন্তান নিয়ে সুখে শান্তিতে সারা জীবন সংসার করবেন। আজকে আমি শিব পার্বতীর ওই শক্তিশালী মন্ত্রটি জপ করতে চলেছি 108 বার। আপনারা জপ করতে পারলে খুবই ভালো, যদি জপ করতে নাও পারেন এই মন্ত্রটি শ্রবণ করুন, আপনাদের লাভ হবে এবং আপনাদের শিব পার্বতীর কৃপা বা আশীর্বাদ আপনারা পাবেন যদি আজকের দিন এই মন্ত্রটা আপনারা শ্রবণ করতে পারেন। অত্যন্ত শুভ বলে মনে করা হয় এই মন্ত্রটি শ্রবণ করা অথবা জপ করা। মন্ত্রটি শুরু করার আগে আমি বলবো, যারা এখনো বিঘ্নহর্তা চ্যানেলটিকে সাবস্ক্রাইব করেননি অবশ্যই সাবস্ক্রাইব করে নেবেন। এমনি নতুন নতুন ভিডিও পেতে লাইক করবেন, শেয়ার করবেন এবং কমেন্টে অবশ্যই লিখবেন জয় হরগৌরী। মন্ত্রটি হলো দেহি সৌভাগ্যম আরোগ্যম দেহি মে পরমম সুখম পুত্র পৌত্রাদি সমৃদ্ধি দেহি মে পরমেশ্বরী। দেহি সৌভাগ্যম আরোগ্যম দেহি মে পরমম সুখম পুত্র পৌত্রাদি সমৃদ্ধি দেহি মে পরমেশ্বরী। দেহি সৌভাগ্যম আরোগ্যম দেহি মে পরমম সুখম পুত্র পৌত্রাদি সমৃদ্ধি দেহি মে পরমেশ্বরী। দেহি সৌভাগ্যম আরোগ্যম দেহি মে পরমম সুখম পুত্র পৌত্রাদি সমৃদ্ধি দেহি মে পরমেশ্বরী। দেহি সৌভাগ্যম আরোগ্যম দেহি মে পরমম সুখম পুত্র পৌত্রাদি সমৃদ্ধি দেহি মে পরমেশ্বরী। দেহি সৌভাগ্যম আরোগ্যম দেহি মে পরমম সুখম পুত্র পৌত্রাদি সমৃদ্ধি দেহি মে পরমেশ্বরী। দেহি সৌভাগ্যম আরোগ্যম দেহি মে পরমম সুখম পুত্র পৌত্রাদি সমৃদ্ধি দেহি মে পরমেশ্বরী। দেহি সৌভাগ্যম আরোগ্যম দেহি মে পরমম সুখম পুত্র পৌত্রাদি সমৃদ্ধি দেহি মে পরমেশ্বরী। দেহি সৌভাগ্যম আরোগ্যম দেহি মে পরমম সুখম পুত্র পৌত্রাদি সমৃদ্ধি দেহি মে পরমেশ্বরী। দেহি সৌভাগ্যম আরোগ্যম দেহি মে পরমম সুখম পুত্র পৌত্রাদি সমৃদ্ধি দেহি মে পরমেশ্বরী। দেহি সৌভাগ্যম আরোগ্যম দেহি মে পরমম সুখম পুত্র পৌত্রাদি সমৃদ্ধি দেহি মে পরমেশ্বরী। দেহি সৌভাগ্যম আরোগ্যম দেহি মে পরমম সুখম পুত্র পৌত্রাদি সমৃদ্ধি দেহি মে পরমেশ্বরী। দেহি সৌভাগ্যম আরোগ্যম দেহি মে পরমম সুখম পুত্র পৌত্রাদি সমৃদ্ধি দেহি মে পরমেশ্বরী।
देहि सौभाग्यम् आरोग्यम् देहि मे परमं सुखम् पुत्र पौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी देहि सौभाग्यम् आरोग्यम् देहि मे परमं सुखम् पुत्र पौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी देहि सौभाग्यम् आरोग्यम् देहि मे परमं सुखम् पुत्र पौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी देहि सौभाग्यम् आरोग्यम् देहि मे परमं सुखम् पुत्र पौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी देहि सौभाग्यम् आरोग्यम् देहि मे परमं सुखम् पुत्र पौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी देहि सौभाग्यम् आरोग्यम् देहि मे परमं सुखम् पुत्र पौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी देहि सौभाग्यम् आरोग्यम् देहि मे परमं सुखम् पुत्र पौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी देहि सौभाग्यम् आरोग्यम् देहि मे परमं सुखम् पुत्र पौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी देहि सौभाग्यम् आरोग्यम् देहि मे परमं सुखम् पुत्र पौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी देहि सौभाग्यम् आरोग्यम् देहि मे परमं सुखम् पुत्र पौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी देहि सौभाग्यम् आरोग्यम् देहि मे परमं सुखम् पुत्र पौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी देहि सौभाग्यम् आरोग्यम् देहि मे परमं सुखम् पुत्र पौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी देहि सौभाग्यम् आरोग्यम् देहि मे परमं सुखम् पुत्र पौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी देहि सौभाग्यम् आरोग्यम् देहि मे परमं सुखम् पुत्र पौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी देहि सौभाग्यम् आरोग्यम् देहि मे परमं सुखम् पुत्र पौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी देहि सौभाग्यम् आरोग्यम् देहि मे परमं सुखम् पुत्र पौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी देहि सौभाग्यम् आरोग्यम् देहि मे परमं सुखम् पुत्र पौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी देहि सौभाग्यम् आरोग्यम् देहि मे परमं सुखम् पुत्र पौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी देहि सौभाग्यम् आरोग्यम् देहि मे परमं सुखम् पुत्र पौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी देहि सौभाग्यम् आरोग्यम् देहि मे परमं सुखम् पुत्र पौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी देहि सौभाग्यम् आरोग्यम् देहि मे परमं सुखम् पुत्र पौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी देहि सौभाग्यम् आरोग्यम् देहि मे परमं सुखम् पुत्र पौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी देहि सौभाग्यम् आरोग्यम् देहि मे परमं सुखम् पुत्र पौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी देहि सौभाग्यम् आरोग्यम् देहि मे परमं सुखम् पुत्र पौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी देहि सौभाग्यम् आरोग्यम् देहि मे परमं सुखम् पुत्र पौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी देहि सौभाग्यम् आरोग्यम् देहि मे परमं सुखम् पुत्र पौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी देहि सौभाग्यम् आरोग्यम्
देहि मे परमं सुखं। पुत्रपौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी। देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परमं सुखं। पुत्रपौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी। देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परमं सुखं। पुत्रपौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी। देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परमं सुखं। पुत्रपौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी। देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परमं सुखं। पुत्रपौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी। देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परमं सुखं। पुत्रपौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी। देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परमं सुखं। पुत्रपौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी। देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परमं सुखं। पुत्रपौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी। देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परमं सुखं। पुत्रपौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी। देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परमं सुखं। पुत्रपौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी। देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परमं सुखं। पुत्रपौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी। देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परमं सुखं। पुत्रपौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी। देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परमं सुखं। पुत्रपौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी। देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परमं सुखं। पुत्रपौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी। देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परमं सुखं। पुत्रपौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी। देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परमं सुखं। पुत्रपौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी। देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परमं सुखं। पुत्रपौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी। देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परमं सुखं। पुत्रपौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी। देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परमं सुखं। पुत्रपौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी। देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परमं सुखं। पुत्रपौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी। देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परमं सुखं। पुत्रपौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी। देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परमं सुखं। पुत्रपौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी। देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परमं सुखं। पुत्रपौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी। देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परमं सुखं। पुत्रपौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी। देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परमं सुखं। पुत्रपौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी। देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परमं सुखं। पुत्रपौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी। देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि मे परमं सुखं।
पुत्र पौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी। देहि सौभाग्यम आरोग्यम देहि मे परमं सुखम। पुत्र पौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी। देहि सौभाग्यम आरोग्यम देहि मे परमं सुखम। पुत्र पौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी। देहि सौभाग्यम आरोग्यम देहि मे परमं सुखम। पुत्र पौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी। देहि सौभाग्यम आरोग्यम देहि मे परमं सुखम। पुत्र पौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी। देहि सौभाग्यम आरोग्यम देहि मे परमं सुखम। पुत्र पौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी। देहि सौभाग्यम आरोग्यम देहि मे परमं सुखम। पुत्र पौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी। देहि सौभाग्यम आरोग्यम देहि मे परमं सुखम। पुत्र पौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी। देहि सौभाग्यम आरोग्यम देहि मे परमं सुखम। पुत्र पौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी। देहि सौभाग्यम आरोग्यम देहि मे परमं सुखम। पुत्र पौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी। देहि सौभाग्यम आरोग्यम देहि मे परमं सुखम। पुत्र पौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी। देहि सौभाग्यम आरोग्यम देहि मे परमं सुखम। पुत्र पौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी। देहि सौभाग्यम आरोग्यम देहि मे परमं सुखम। पुत्र पौत्रादि समृद्धि देहि मे परमेश्वरी।